चैनू दे दे बुलौआ, मुसवा को, मुसवा बिना घोटाला न होय। तक समाधान नहीं होए। 7 करोड़ के धान ला खाए वाला ना मुसवा पकड़ाए हे, ना ही मुसवा के लेड़ी बाचिस और ना ही धान के फोकला बाचिस। जरगे कांग्रेसिया मन के जान रे, विष्णुदेव सरकार ले, विष्णुदेव सरकार। कि भैया तोरो राज में तो घोटाला होए हे, कैसे भुला गेस, ऐसे कहिके। दूनों पार्टी ले जनता हलकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। जय जोहार संगवारी, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ह जब विधानसभा ले बाहर निकलिस पत्रकार मन ले बात करे बर, त वही बीच म वो ह पत्रकार मन ला एक ठन गाना सुनाइस, जेन ह होली गाना तो हरे, लेकिन होली के माध्यम से पूरा पूरा धान घोटाला के जेन सवाल है, तेला अभी वर्तमान सरकार ले पूछत हावे। पहली आप मन ह गाना ला सुनव। मुसवा को दे दे बुलौआ, मुसवा को विष्णु दे दे बुलौआ, मुसवा को, मुसवा बिना घोटाला न होए, मुसवा बिना घोटाला न होए, ए विष्णु दे दे बुलौआ, मुसवा को। संगवारी हो, भूपेश बघेल जी के गाना ला आप मन सुने हो, जेन पूरा पूरा गाना के माध्यम ले धान घोटाला म इशारा करत हे कि कैसे हमर छत्तीसगढ़ म धान घोटाला होइस हे अउ अभी तक ओला लेके कुछु कार्यवाही नहीं होए हे कहिके। अउ भूपेश बघेल जी के जब गाना ह वायरल होइस हे, त एकर विषय म जानकारी विधायक अनुज शर्मा जी ला, जेन एक विधायक के साथे साथ म एक कलाकार भी हे, तहू ह अपन गाना ला अपन जवाब के जरिए में एक ठन गाना बना दिस, जेन होली गाना तो हे, लेकिन आप मन गाना म ही समझ सकत हो कि का कुछ इशारा करे जावत हे। पहली आप मन ह गाना ला सुनव। जरगे कांग्रेसिया मन के जान रे, अरे जरगे कांग्रेसिया मन के जान रे, विष्णुदेव सरकार ले। जरगे कांग्रेसिया मन के जान रे, विष्णुदेव सरकार ले, विष्णुदेव सरकार ले, विष्णुदेव सरकार के सांय सांय विकास के रफ्तार रे, विष्णुदेव सरकार के। अउ भ्रष्टाचारी मन हड़बड़ाए रे, विष्णुदेव सरकार ले। कैसे रहिस? संगवारी हो, दोनों पार्टी के गाना ला सुने हावो, जेमे भूपेश बघेल अगर सवाल करत हे, त अनुज शर्मा जी भी ये कहत हे कि भैया तोरो राज में तो घोटाला होए हे, कैसे भुला गेस, ऐसे कहिके वो ह जवाब देवत हे। अउ अभी वर्तमान म जेन हिसाब से मुख्यमंत्री जी ह अपन बुता ला करत हे, तेन बुता ला तको गिनवावत हे। संगवारी हो, सवाल ह सिर्फ सवाल बन जथे, काबर कि धान घोटाला के जेन समस्या है, अभी तक समाधान नहीं होए। 7 करोड़ के धान ला खाए वाला ना मुसवा पकड़ाए हे, ना ही मुसवा के लेड़ी बाचिस और ना ही धान के फोकला बाचिस। अभी भी सिर्फ सवाल सवाल के रूप म ही बने हावे, ओला लेके कोई कार्यवाही नहीं होए हे। जेला अब आम नागरिक ह अपन गाना के माध्यम ले, गाना वही हरे होली गाना, लेकिन अपन गाना के माध्यम से दोनों पार्टी ले सवाल करे हावे। अउ पहली आप मन गाना ला सुनो, तहन आगू गोठियाबो। दूनों पार्टी ले जनता हलकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। एक झन के राज म पीएससी घोटाला, दूसर 67 ठन दारू भट्ठी डाला। अइसन हवय हमर कोंदा सरकार रे, का गोठ गोठियाथव विकास के। दूनों पार्टी ले जनता हलकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। शिक्षक भर्ती के तैं पीटे ढिंढोरा, मुसवा मन खावत हे धान बोरा बोरा। डीएड वाले मन बड़ा परेशान हे, का गोठ गोठियाथव विकास के। दूनों पार्टी ले जनता हलाकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। एक धन महादेव सट्टा चलाए, छत्तीसगढ़ में तैं जुआ खेलाए। कोई ला दारू घोटाला करवाए के, का गोठ गोठियाथव विकास के। दुनों पार्टी ले जनता परेशान हे, का गोठ गोठियाथव विकास के। चोर चोर दुनों मौसी बड़ी के भाई, दुनिया देखाय बर जी होथे लड़ाई। साँय साँय रूख राई कटात हे, का गोठ गोठियाथव विकास के। दुनों पार्टी ले जनता हलाकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। दुनों पार्टी ले जनता हलाकान हे, का गोठ गोठियाथव विकास के। कइसे लागिस, कमेंट में करके बतावव। त संगवारी हो, आप मन ह तीनों गाना ला सुने हो, आम आदमी के भी गाना ला सुने हो, जेन ह होवत, जेन वर्तमान स्थिति म, जमीनी स्तर म जेन होवत हे, तहू ला अपन गाना के माध्यम से पूरा खोल के बता दिस। सवाल पूछना सिर्फ आम आदमी के काम रहिथे, लेकिन जवाब देना अभी के जेन वर्तमान सरकार हे, तेकर बुता हे। काबर कि पहिली जेन सरकार के बुता ला देख के लोगन मन निराशा के साथ वर्तमान सरकार ला जितइस, अउ जिताए के बाद म ओकर से उम्मीद रखिस कि भैया, पहिली जेन सरकार ह खरे नइ उतरिस, अभी वो सरकार खरे उतरही कहिके। लेकिन यहू सरकार में अगर उही हाल रही, त आम आदमी काकर से सवाल करही? का तीनों गाना ला आप मन सुने हो, अउ तीनों गाना ला लेके आप मन के का कहना हे? काबर कि फागुन ह नजदीक हवे, अउ फागुन के पहिली आप मन लगातार झटाझट जवाब ला देव, अउ गाना के जवाब आप मन पार्टीवादी नहीं, माटीवादी बन के देहू। हमर साथ अइसने बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।